अउ मोर बॉयफ्रेंड रिहिस कि नहीं, अउ बचपन के कुछ ताज़ा ताज़ा मेमोरीज भी हे, जेन ला आज भी मतलब याद करथन त अतेक हंसी आथे, अतेक कि हंसी रुके नहीं संगवारी हो। बहुत ज़्यादा फनी मोमेंट रिहिस हे, जेन आज भी याद आथे मोला। लेकिन का करबे, काकरो शेयर तो कर नहीं सकस। लेकिन मैं आज ये ब्लॉग में आप मन से जरूर शेयर करूँ यार, आप मन से नहीं छुपाऊँ मैं, हाँ। त अउ बतात हूँ एक आध दो ठन बात। चलो शुरू करथन पहली तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आप मन के अपर्णा अउ मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। अउ संगवारी हो, आज के मोर ये ब्लॉग में बहुत मजा आने वाला है अउ आज बहुत ज़्यादा ये ब्लॉग में आप मन ला इंटरेस्टिंग देखे ला मिलही, काबर कि आज बात होने वाला है मोर छोटेपन के, यानी कि मोर बचपन के लव स्टोरी, वो भी कुछ खास है। बचपन में हमन का गलती करे हन, का करे हन, मोला खुद ला वो चीज़ पता नहीं रहिस हे, लेकिन आज मैं आप मन ला ये ब्लॉग में वही बताने वाला हूँ। तो चलो बतात हों यार। मोर लव स्टोरी ऐसे रहिस हे, मैं हा छोटे में तो मैं प्राइवेट स्कूल में पढ़े हूँ। मोर मम्मी हा मोला कितना 2.5 साल में, 2 साल के उम्र में मोला भेज दे रहिस हवे। नर्सरी, KG 1, KG 2 ऐसन टाइप के क्लास होत रहिस हे, वही सब चीज़ मोला भी मम्मी पढ़ाए हे। पहली के टाइम पे ये पढ़ना संगवारी हो बहुत ज़्यादा वो होथे, काबर कि पहली पेरेंट्स मन खुद इतना मतलब कम पढ़े लिखे रहे कि इंसान सोचे कि हम नहीं भेज सकन, हमर मन के पास पैसा नहीं है, ये नहीं है, वो नहीं है। लेकिन मैं सब पढ़ाई करे हूँ। त मैं हा जैसे जैसे करके, एक मिनट, मैं हा जैसे ही कक्षा पाँचवीं में पहुँचे हूँ, त कक्षा पाँचवीं में मोर संग में मोर फ्रेंडशिप व्रेंडशिप काकरो से नहीं रहिस, काबर कि मैं बहुत घमंडी लड़की रहे हूँ, बहुत चिढ़ों मैं सबसे कि मोला एखर मन साथ नहीं बैठना है, मोला एखर मन से दूर रहना है, नहीं, मैं नहीं बैठ सकूँ, ऐसे टाइप के मतलब मोर हरकत रहिस हे। काबर कि ना मोर संग लड़ाई हो जाए संगवारी हो, जैसे कोई भी मोला कुछ बोल दे ना, तो मैं मारे बर दौड़ जाऊँ या चाब दूँ। मोला अभी भी चाबे के आदत है, मैं चाब ही देथों सबला। तो ओमन ना एकर सेती मोर संग नहीं बैठन कहे ना। अउ मैं हा हमारे स्कूल में, जैसे कि हमरे ही मोहल्ला के लड़का मन हरे समझो, हमरे मन के साइड के बाहर बाहर के, ओमन बेचारा मन पढ़े, ओमन हा ना कॉपी मंगे बर आए, कॉपी देना तो, पेन देना तो, अरे कल नहीं आए थे क्या, ऐसे कहिके ना बोलय ना संगवारी हो। तो हमन ला का लगे पता है, आठवीं कक्षा के बात ही है ना, पाँचवीं के नोहरे, पाँचवीं तक तो पूरा फनी मोमेंट्स रहिथे लइका मन के। मैं योगा बस नहीं करत रहूँ, योगा करना ही नहीं पसंद करत रहूँ, मैं भाग जाऊँ। तो आठवीं कक्षा में ना वैसने कॉपी लेना, पेन देना, टिफिन शेयर करना, टिफिन शेयर मैं कभी नहीं करे हूँ। मोर मम्मी बेचारी हा एक तो इतना मेहनत से बनाए संगवारी हो, ओमन दे तभी मैं दों, नहीं तो नहीं दों। अउ फिर कॉपी पेन ये सब चीज़ झंझट होए ना, तो हमन ला का लगे पता है, अब थोड़ा बड़े हो गए रहेन त, अरे मोला लाइक करत होही ना, मतलब इतना अच्छा नेचर है ना, कॉपी मंगत हे, पेन मंगत हे, बेचारा देवत भी है, साथ देवत है, ऐसा टाइप के फील होए मालूम। त ओ दिन ना हमन का सोचन पता है संगवारी हो, एकदम फील आए, हीरोइन टाइप के फील आए दादा कि अरे यार कितना अच्छा है ना, अरे हाँ यार एकदम अच्छा है, सच में पढ़ाई में भी बहुत अच्छा है यार। ऐसे कि हमन सहेली सहेली संगवारी हो, ऐसने गोठियान, इतना गोठियान, इतना गोठियान, इतना हंसी आए। अउ मोर तो कोई ज़्यादा सहेली नहीं रहिस हे, सब एती वेती के लड़की मन रहिस हे, जेकर मन के अब के डेट में शादी हो गए अउ मोर अभी तक नहीं होए हे, तो सब ला ये लगथे कि ये काबर शादी नहीं करत हे, एला भी शादी करके चले जाना चाहिए। तो लेकिन सब झन संगवारी हो अपन खुद के लव मैरिज कर ले हे यार, मैं काबर झूठ बोलूँ। तो अब मोर ऐसा टाइप के नहीं है तो मैं नहीं करत हूँ। ओखर बाद फिर मैं धीरे से फिर नौवीं क्लास में गई हूँ। नौवीं क्लास के बाद में फिर मोला ना फोन वोन देख, फोन तो मोला मिल गए रहिस 10th class में, काबर कि वो टाइम कोविड रहिस हे, कोरोना के टाइम पे बहुत झंझट यार, दिन भर घर में घुसड़ घुसड़ के रहना संगवारी हो, मोर से नहीं होत रहिस हे। तहन ओकर बाद फिर धीरे से फोन ऐसे, फोन के गलत यूज़ हो गए मोर हाथ से, मतलब कि इंस्टाग्राम वगैरह तो ओ टाइम मोला नहीं आत रहिस चलाए बर, ओ टाइम टिकटॉक के जमाना चलत रहिस भाई, और टिकटॉक में मोला वीडियो बनाए बर नहीं आत रहिस। अगर टिकटॉक बनाए बर आतिस ना संगवारी हो, तो आज मैं बहुत बहुत सारा वीडियो बना के रख डलतेंव, और मोला वही गलती कर देंव मैं, हाँ, मोबाइल गलत यूज़ हो गए, ऐसी नहीं है। और वो टाइम में हाँ बीच बीच में बहुत सारा ऐसे गलती भी करे रहूँ, जेमे मोर माँ बाप मन मोला बहुत सुनाए कि तेहा कुछ नहीं करस, दिन भर पढ़स वढ़स नहीं, सिर्फ फोन चला देथस, काबर कि कोविड के टाइम पे मोबाइल मिल गए, घर से बाहर जाना नहीं रहिस हे, तो दिन भर फोन ही फोन चलाओ। और फिर मोर घर में मोर कोई नहीं है ना, मैं अकेला ही हूँ समझो, मोर भाई तो छोटे, ओकर साथ तो मोर कोई तालमेल कुछ जमे ही नहीं। और फिर धीरे धीरे करके फिर इधर 12th complete हो गए, 12th के बाद में फिर कॉलेज, कॉलेज के बाद में फिर अभी फाइनल ईयर चलत हे, अभी रिजल्ट आने वाला है, आए नहीं है। रिजल्ट के भी बेसब्री से बहुत ज़्यादा इंतज़ार करत हों संगवारी हो, काबर कि रिजल्ट आही ना तो फिर पता चलही कि का है। रिजल्ट में तो मैं पास ही आहूँ, इतना पता है, लेकिन परसेंट कितना बनाथे वो अकॉर्डिंग फिर मोर पढ़ाई भी करना पड़ही। अब लव स्टोरी यार, मोर कोई बॉयफ्रेंड नहीं रहिस हे, क्रश वगैरह भी नहीं रहिस हे, और क्रश अगर रहिस भी है तो वो कैसे रहे पता है कि अपन साइड से बस रहिथे, बोलथे ना संगवारी हो कि ओखर साइड से नहीं, हमर साइड से, वैसन टाइप के कुछ हो गए रहिस हे। अउ फिर अइसन टाइप के कुछ फीलिंग वगैरह अइसन नहीं होइस भाई, आज तक नहीं होए हे। अउ फिर ये सब चीज़ ला हम काहे लव ट्रायंगल में जोड़ देथन। कैसे लव ट्रायंगल में जोड़ देथन, मोला थोड़ा सा ना गरम गरम लगत रहिस संगवारी, घर से दूर गा। लव ट्रायंगल यानी कि हमन ला खुद ला गलतफहमी हो जाथे संगवारी हो कि बताए तो हों मैं ह कॉपी अउ पेन वाले बात, वो कॉपी देत हे, मैं पेन लेत हों, अइसन टाइप के थोड़ा जुड़ गे उड़ गे, तो हमन ला अइसन फील होए कि नहीं यार, बहुत अच्छा है, ऐसे टाइप के। अउ हमर मन के साथ में बहुत ज़्यादा फनी का होए पता है, जब मैडम सर मन क्वेश्चन पूछे अउ मैं जवाब नहीं दे सकूँ ना, तो मैडम ऐसे बाल ला पकड़ के ऐसे गाल ला देना, मोर माइंड घूम जाए संगवारी हो। मैं वो मैडम ला दिन भर रात भर तहान तीसरे बित्ता ही घोरों, मम्मी मोर मैडम ह मारिस वो, एकदम जोर से मारिस, मैं नहीं जाऊँ, मैं कल नहीं जाऊँ, मैं कल स्कूले नहीं जाऊँ माँ, ऐसे कि एकदम गाना गाऊँ। तो मोर मम्मी का कहे, "हाँ बेटी, ले मत जाबे बेटी, हाँ बेटी," ऐसे कहे संगवारी हो। दूसरा दिन मोर टिफिन रेडी हो जाए, मोर कपड़ा मन ला धो धुआ के मम्मी पूरा रेडी रख दे कि स्कूल जाना है, ऐसे करके मोर याद है, हाँ, ऐसे ऐसे बढ़ते जाए, बढ़ते जाए, बढ़ते जाए, हे भगवान। अउ मोर स्कूल ए दे जस्ट सामने में है। मैं आप मन ला नेक्स्ट व्लॉग में मोर स्कूल के भी मैं दिखाहूँ कि मैं कौन से स्कूल, मैं सरकारी स्कूल में पढ़े हूँ। अउ बहुत अच्छा रहिस हे, लेकिन पास में है त मैडम मन ला का फ़ायदा होगे पता है, तुरंत मोला घर भेज दे, लड़का मन ला, लड़की मन ला कि जाओ रे अपर्णा ल धर के लाओ, ऐसे कि अपर्णा को लेके आओ, कैसे नहीं आई है, ऐसे कि घर तक भेजे संगवारी हो। मैं सूते भी रहूँ ना तो अपर्णा मैडम बुलात हे, अपर्णा मैडम बुलात हे, परवेज मैम बुलात हे, ताम्रकार मैडम बुलात हे, ऐसे कि संगवारी हो मोर कपड़ा लत्ता पहिनाए अउ चल चल करके ले गे। मोर पूरा जिंदगी के ना झंड हो गइस, पता है। एकर सेती कभी भी ना पास वाले स्कूल में नहीं जाना चाहिए भाई, दूर वाले स्कूल में जाओ, भले पैदल चले जाओ, गाड़ी में चले जाओ, ई रिक्शा में चले जाओ, जेमे जाना ओमे जाओ, लेकिन पास वाले स्कूल में मत पढ़ो। अउ मैं एकदम गरीब घर से हूँ संगवारी हो, मैं अच्छा घर से नहीं हूँ। मोर घर में पापा रोज कमाथे, रोज खाथे, तो ओ अकॉर्डिंग मैं ह सरकारी स्कूल में पढ़े हूँ। अभी भी मैं सरकारी कॉलेज में ही पढ़त हूँ अउ 12वीं तक भी मैं वैसे ही पढ़े हूँ गवर्नमेंट में। प्राइवेट स्कूल में सिर्फ मैं ह केजी 1, केजी 2, वही नर्सरी वगैरह पढ़े हूँ। मैं तीन क्लास प्राइवेट में पढ़े हूँ, ओकर बाद फिर मोला गवर्नमेंट में एडमिट करवा दे रहिस हे, मतलब एडमिशन करवा दे रहिस हे। एडमिट कि तो मैं हॉस्पिटल में का एडमिट होता नहीं, एडमिशन करवा दे रहिस हे। अउ ओकर बाद फिर बीच बीच में संगवारी हो, मोर बचपन में बहुत ज़्यादा तबीयत खराब होइस, काबर कि मैं आप मन ला बता भी चुकी हूँ कि मोर बॉडी अउ मोर थोड़ा स्किन जो है ना बहुत सेंसिटिव है, अउ मैं बहुत ज़्यादा कमज़ोर हो गई हूँ वो टाइम। तो महीना 2 महीना में, 3 महीना 4 महीना नहीं होए, तुरंत मोला हॉस्पिटल में एडमिट कराए ल पड़ जाए, काबर कि कभी ब्लड कम हो जाए, कभी कुछ अउ कम हो जाए, चक्कर आना, उल्टी होना, डेली पेट दर्द होना, ये सब दिक्कत से मैं बहुत गुजरे हूँ, बहुत उलझे हूँ। अउ यही सब तकलीफ ना संगवारी हो, मैं आज के डेट में ये चाहत हूँ कि कोई लड़की ला मत हो अइसन टाइप के दिक्कत, बच्ची मन ला भी मत हो। ओकर मन के पढ़ाई के उम्र में लइका मन ह, बेचारा मन ह इतना पढ़थे अभी आज के डेट में, ओखर मन के लिए वो पढ़ाई बहुत ज़्यादा बढ़ गए। हमर टाइम में तो अतेक पढ़ाई वैसन टाइप के नहीं रहिस हे, बहुत नॉर्मल रहिस हे। ज़्यादा ताम झाम, ज़्यादा पढ़ाई वढ़ाई करे के वो नहीं रहिस हे, एग्ज़ाम वगैरह देवन, ये सब चीज़ ठीक रहिस हे, यहाँ तक सीमित रहे। लेकिन ओखर बाद फिर अभी डेट में देखा जाए तो लइका मन के पढ़ाई एकदम बढ़ गए हे संगवारी हो, बहुत ज़्यादा। तो संगवारी हो, यही रहिस मोर लव स्टोरी। मोर कोई बॉयफ्रेंड नहीं रहिस, कोई क्रश नहीं रहिस हे, सिर्फ गलतफहमी रहिस हे, यही रियलिटी हरे। अउ अइसने मोर ब्लॉग देखे बर, मोर ब्लॉग ला लास्ट तक देखे हो कि नहीं देखे हो यार, कमेंट में बताओ। अउ लाइक कमेंट करते हुए जाना, अउ सब्सक्राइब नहीं करो चैनल तो वो भी सब्सक्राइब भी कर लो। अउ मोर नेक्स्ट ब्लॉग में लेके आहूँ अपन स्कूल के साथ में, मैम मन नहीं है लेकिन स्कूल जरूर दिखाहूँ संगवारी हो। तो अभी के लिए इतना ही, तो चलता हूँ, बाय बाय, जय जोहार।